सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 5 सितंबर शिक्षक दिवस है। सभे गुरुजी लोग के नमन। ई महीना 23-24 के अमेरिका जा सका हथन भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। पंचायत चुनाव लेल सबला बेसी नामांकन वार्ड सदस्य लेल हो रहल है। अबले राज्य भर में 2526 नामांकन दाखिल कैल गेल है, जेकरा में अकेले वार्ड सदस्य लेल 1582 नामांकन दर्ज कैल गेल है। आज उत्तर प्रदेश के मुजफ्फरनगर में किसान सभा के महापंचायत लगत। ई महापंचायत में किसान संगठन के 300 संगठन भाग ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दुनिया के सबला पसंदीदा नेता चुनल गेलन है। नंबर 2 पर मैक्सिको के राष्ट्रपति आंद्रेज मैनुअल त नंबर 3 पर इटली के प्रधानमंत्री मारियो द्रागी है। राजस्थान पंचायत चुनाव के परिणाम सामने आ रहा है, जगह में भाजपा और कांग्रेस के बीच कांटा के टक्कर चल रहा है। भाजपा के एगो आउ विधायक सुमन राय तृणमूल कांग्रेस में शामिल हो गलन। पश्चिम बंगाल के 3 गो विधानसभा में उपचुनाव 30 सितंबर के करावल जाए। भवानीपुर सीट से चुनाव लड़ सका हथन पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी। अवैध बालू उत्खनन में निलंबित डीएसपी पंकज रावत के निकलल कैकन गो फ्लैट और दुकान पटना में। असम में 6 गो विद्रोही समूह के 1000 से बेसी उग्रवादी सभे डालन हथियार। 2 लाख के इनामी नक्सली साहू जी अपन 2 गो साथी के साथे झारखंड के बेरोतिका गांव से गिरफ्तार कैल गेल। मोतिहारी के सदर प्रखंड शीशा बाढ़ में रहस्यमय बीमारी से एक के परिवार के 5 सदस्य के मौत हो गया। मध्यपुरा के उदा किशुनगंज के सिनवारा में शौचालय के शटरिंग खोले में करंट लगे से मालिक समेत 3 मजदूर के मौत हो गए। अफगानिस्तान के पंजशीर में तालिबान लड़ाका लड़ाई लड़ रहलन है। कितने तालिबान के मारे जाए के खबर है। हर्ष फायरिंग में तालिबान 17 आदमी के मौत के घाट उतार दिलक। तालिबान अबले सरकार न बना पौलक है। अफगानिस्तान में प्रदर्शनकारी महिला सभे के साथे कैल गेल मारपीट, उस सभे पर छोड़ल गेल आंसू गैस के गोला। भारतीय सीमा में फिर से घुसल पाकिस्तानी ड्रोन। सेना के जवान सभे जब फायरिंग कैलन तब ड्रोन गायब हो गया। चांद पर दोबारा इंसान के भेज सका है नासा। अमेरिका के एरो स्पेस फर्म फायर फ्लाइट के अल्फा रॉकेट लॉन्चिंग के तुरंत बाद विस्फोट होकर दुर्घटनाग्रस्त हो गया। गया जिला में तीसरका दिन खिजरसराय में 398 त बेलागंज में 410 उम्मीदवार कैलन पंचायत चुनाव लेल नामांकन। जिला परिषद सदस्य लेल अबले 14 उम्मीदवार अपन नामांकन दाखिल कर चुकलन है। केंद्रीय इस्पात मंत्री आरपी सिंह के कैल गेल गया जी में भव्य स्वागत। केंद्रीय मंत्री विष्णुपद मंदिर में जाके कैलन पूजा अर्चना। पितृपक्ष मेला के आयोजन पर अभी कोई फैसला न करल गेल है। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन में काव्य संध्या के 373वां संस्करण धूमधाम से मनावल गेल, जेकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन डॉक्टर राकेश कुमार सिन्हा रवि कैलका। और अब कुछ खेल के समाचार। पैरा ओलंपिक में हाजीपुर के प्रमोद भगत बैडमिंटन में स्वर्ण पदक जीतला। चीन 93 स्वर्ण, 56 रजत, 50 कांस्य के साथे पैरा ओलंपिक में नंबर 1 पर बनल है त भारत 4 स्वर्ण, 7 रजत, 6 कांस्य के साथे नंबर 26 पर है। चौथा टेस्ट में भारत 171 रन के बढ़त इंग्लैंड से ले लेलक हे। विदेशी धरती पर रोहित शर्मा पहला बार ठोकलन शतक। यूपी ओपन के शीर्ष खिलाड़ी सिटपिपासा आउ ओसाका हार गेलन। निराशा में ओसाका अपन रैकेट भी तोड़ देलन। जहाँ तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी अभियो है, पानी बरस सका है। कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में 4-5 बेर निमन से हाथ साबुन से धोते। उम्र जब 18 बछर से ऊपरे है तो कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले अपने सभे के भुलेटन काका के राम राम।